रितु जी, हमन एक ठो ट्रेलर में देखेन, आप मन सिगरेट पियत रहो, कैसे लागिस हे? बहुत अच्छा लगिस हे। नहीं, ऐसे बात नहीं है। ट्रेलर में आप मन देखे हो, सिगरेट पियत हो तो सिगरेट पीना भी मोला सर आठ नौ बार में सिखाइस हे कि मतलब आठ नौ ठो पूरा पी दे। बहुत सारा टेक होइस हे सिगरेट पिए में, बहुत ज़्यादा खांसे हों मैं करके, बहुत खांसी आइस हे, लेकिन हो गे। लेकिन कहा जाए तो सीन एकदम वायरल चलत हे, सब्बो इचला कई बार स्किप करके मैं खुद तीन पइत देखे हूँ। मैं ओकर कहानी बताता हूँ। दरअसल वो ह, हालांकि सीन के डिमांड रहिस हे कि लड़की ला हमला ऐसे दिखाना रहिस हे, थोड़ा ओपन माइंड के फ्रीनेस दिखाना रहिस हे, तो वह सिगरेट भी पीथे। तो वो कहीं ना कहीं से कैरेक्टर ला मैं सच्चाई से ही लिया हूँ कि लड़की मन भी कई झन मन तो पीथे ना, वहाँ से लिया हूँ। और हाँ, रीटेक जरूर होइस हे, त एक शुरू में दू या तीन सिगरेट खत्म होइस, तहाँ फिर दुकान से अउ लाना पड़िस। हमला लगिस दू तीन सिगरेट में हो जाही, त आत आत आठ नौ ठो तहाँ सिगरेट तहाँ अकेला फूंक दिस हे। कै टेक में होइस? मोर ख्याल से 8-10 टेक लगे हे, तभे 8-10 ठो सिगरेट लगिस हे। तभे वो सीन ह बहुत अच्छा है, पॉपुलर सब देख कह सकत हो।